रायगढ़ जिला के स्कूल के टॉपर विद्यार्थी मन करिन उड़न खटोला के सवारी। छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल हर टॉपर विद्यार्थी हित के घोषणा ला 10वीं अउ 12वीं टॉपर विद्यार्थी मन के अलग अंदाज में घलो सम्मानित करिस हे, जहां होनहार 125 छात्र छात्रा मन, 35 विद्यार्थी मन उड़न खटोला चौपाती जहाज के सफर कर अति आनंद घलो महसूस करिन हे। जहां टॉपर विद्यार्थी चौपाती उड़न खटोला में स्कूली शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय टेकाम, स्कूल शिक्षा विभाग सचिव प्रमुख आलोक शुक्ला, डॉक्टर एस भारतीदासन, पुलिस ग्राउंड हेलीपैड ठउर में छत्तीसगढ़ शासन ले सम्मानित विद्यार्थी मन ल उज्जवल भविष्य के खातिर म शुभकामना घलो दिन हे। जहां मुख्यमंत्री भूपेश बघेल हर स्कूली अध्ययन में टॉप अवइया विद्यार्थीगण ल उड़न खटोला के सवारी, हेलीकॉप्टर के सवारी कराए के बहुत बढ़िया उपहार घलो दिस हे। जहां रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के कक्षा 12वीं के कुंती साव, नीति पांडे, एकांत प्रधान, शिवम साव, कक्षा 10वीं के सुमन पटेल, मुस्कान अग्रवाल, मयंक गोयल, नेहा त्रिपाठी, देवकी पटेल, रितु साव, खीरमती राठिया, नेहा प्रधान, विनीता सुपकार, अंजलि नायक और नुपुर पटनायक, पायल डनसेना, धर्मेंद्र पटेल, नंदनी यादव, एकता रानी साहू, ज्योति मेहर, कुसुम साव और मेहर श्रीवास्तव मन ला जहाज के सवारी कर भूपेश बघेल के घलो धन्यवाद और साधुवाद घलो करिन हे।